जय जोहार संगवारी हो, राम राम। मोर ब्लॉग में आप सब झन के स्वागत हे संगवारी हो। त फिर मैं आ हंव अभी अपन नाना घर। अब्बड़ सुबह सुबह निकले हवन अभी हमन घर ले, 7 बजे निकले रहेन, अभी 9 बजे पहुँच गए हवन। लेकिन अभी टाइम होवत हे 10:30 अउ बहुत ज़्यादा धूप हो गए, काबर के गर्मी दिन चालू हो गए संगवारी हो। त फिर यहाँ हमन एकर सेती बैठे हन, काबर कि हमन बिहाव घर जाने वाला हन। अब काकर शादी होत हे, आप मन ला जरूर बताबो, त मोर ब्लॉग में बने रहू, ठीक है संगवारी हो। त फिर यहाँ गाड़ी में लगा के जाबो। अब एती हमर नाना गाँव मस्त मंदिर हे, यही देख सकथो आप मन ह। ये मंदिर ला एक नंबर दिखत हे। अब ये रहन, अब का का पेड़ हे संगवारी हो, ये वाले पेड़ हे। अब यह बेल पत्ता वाला हरे, जो कि छोटे से ही पेड़ में बहुत सारा, मतलब छोटे छोटे, मतलब एमा हमन ह, मतलब बड़े पेड़ में चघथे, त यह छोटे पेड़ से ही हमन बेल पत्ता चढ़ा सकथन, ऐसे टाइप के हवे यह। ठीक है संगवारी हो, तो फिर ए साइड ये कहा देते, ए साइड तिली हरे संगवारी हो। अभी एकर दिन बादर नहीं आए हवे। अब एती हमर नानी गाँव ह थोड़ा शहर में भी आथे, गाँव में भी आथे। एती नहर वहर होथे तो फिर ना एती लकड़ी वकड़ी डोहारथे हमर नानी मन ह। अउ एती जाम पेड़ हवय, एती आमा पेड़ हवय। अउ एती आप मन ला देखाहूँ संगवारी हो, एती का दिखत हवय, वही दे आप मन ला दिखत हवय, वही दे छोटे से खोंदरा असन, काबर कि ओ हरे खोंदरा ही हरे, मतलब छोटे से घर, जो कि बच्चा मन ह खेलथे, ओला मैं भी खेले हवंव अपन, मतलब थोड़ा छोटे रहेंव त। अउ शायद वहाँ से आहूँ त फिर रुकहूँ त फिर ए गेम ला मैं खेलहूँ। त आप मन मोर ब्लॉग में देखो संगवारी हो, कैसे लगही आप मन कमेंट में जरूर बताहू। त फिर आगे देखाथन संगवारी हो, कैसे लगथे ओला बताहूँ। तब तक ही मिलथन ऑटो में, बैठबो त ऑटो नहीं, DI लगाए, छोटे हाथी लगाए शायद तक, तो फिर वही में जाबो हमन ह। तो बने रहो मोर ब्लॉग में, तब तक लिए राम राम सीताराम संगवारी हो। इस साइड देख सकत हो अपन छोटे से डॉगी, एकदम सुंदर अकन दिखथे यह। हुई। आई अभी छोटे पीला ला हवे ना, एकर अभी भात दे हे, लेकिन अभी तक खाए नहीं है। संगवारी हो, ओकर बहिनी जोरन मन ला निकालत हवे, वही देख सकत हो आप मन। एती नानी मन हवे, ये मौसी हवे, एकर छोटे छोटे लइका चिंगिर पिंगिर वाले, ये हमर नानी हरे। देखो, ये मोर भाई कतेक बड़ जोरन, देखा तो शकल देखा। नारा वाला त हे, घिसला वाला त बोल नहीं घिसलावा तो। हाँ, ये हमर छोटे मामा के बड़े बेटा हरे, मिस राहुल। ये जैसा संगवारी हो, ये दे हरे हमर नानी। हदी हदी जाही हवे हमर सब झन। यही छोटे DI लगे हवे इधर। हमला आगू में ठहरा दे, लेकिन हम आगू में हमर नानी हा बुकिंग हो गए। कैशलर एती बैठे दे नानी। संगवारी हो, अभी अभी सेजवार में आवे, अब मुरेंगा में पहुँच के एकर मन से मिलबो। हमन तो अब दू चक्का में जाबो, हमन चार चक्का में जावत हवे छोटे हाथी में। हमर मामा सरी लेगी भैया, हमला बैठार के तो जाबो। ए बेचारा रोमिया हे। संगवारी हो, गाड़ी लोड नहीं लेवत ही दे, अब्बड़ झन आदमी हो गए हवे दे रहा। प्रेम से बोलो अम्बे माता की, हनुमान भगवान की। संगवारी हो, एती हमन आ गए हन घर। तो ये डहान अभी ये वाला दान पीन दे गए, सिस्टम चलत हवे, काला काला निकालत हवे। सब साड़ी वाड़ी लाए तो सब ला भी धरात हे, काबर के बाद में भोरा हो जी, मतलब भुला जावे ऐसा करके संगवारी हो। आई दे, एकरे बिहाव होवत हे। संगवारी हो, एती सब झन हमर बड़ी माँ, नानी सब झन आए हैं, हमर मतलब नानी वाले परिवार, ठीक है। तो फिर आगे देखाथन आगे का का होथे तेन ला। तो फिर मोर ब्लॉग में बने रहो संगवारी हो, आगे के इंतजार लेते रहो का का होथे, आप मन ला देखाथन। साड़ी वाले, साड़ी वाले, के रुपया वाला, के रुपया के दे साड़ी है? के रुपया में बेच बताना गा? साड़ी बेचला। कोनो फायदा, कोनो घाटा, सब मिला 1000 का हाथ। त संगवारी हो, ए साइड लगिन पूजा बर आ रिस हवे, जो कि जीजा के पक्ष साइड से भी आ रिस हवे, अउ एती के यहाँ आ रिस हवे हमर दीदी, यहाँ लगिन पूजा कराबे। ए साइड लगिन पूजा होवत हे, एदे आप मन देख सकथो। त लगिन पूजा में का का लाए रिस संगवारी हो, एदे आप मन देख सकथो, एदे जो कि साड़ी आ रिस हवे, जो कि फलदान, वैसे दो ठो साड़ी आ रिस हवे दीदी बर, अउ सब चीज ओकर सवांगा आ रिस हवे, जल देखत रिस हवे, का का बने हे, तेन हे संगवारी हो, एती अगर अब ए साइड में मेहंदी पारत रिस हवे, देख सकथो। घंटा में पराही तेल देखथन। एकर ए दे नाम वाम ला लिखत हवे हमर भाटो के। ए मेहंदी बनाने वाली हरे, मतलब मोर बहिनी हरे, आप मन तो चिन्हेच हू। अउ एहा ऑर्डर तलक लेथे, त आप मन कांटेक्ट कर सकथव। ठीक है, मोर नंबर नीचे लिख भी दे। तभी हमन जाथन बाजार, तब तक एकर बनथे, तो देखथन। तभी बाजार जाथन, तब तक आगे देखाथन आप मन ला। संगवारी हो, एला हमन बाजार आ गए नहीं भी। हमर कैसला रहित घूमत हवे। त संगवारी हो, अभी होवत हे शाम के बेरा, तो फिर अभी चुरमाटी के टाइम हो गया हवय संगवारी हो, तो फिर हमन निकलत हवन, तो एती हमन जाबो। त अभी सब झन तैयारी में हवय, एती बाजा वाजा भी बाजत हवय। त फिर मैं भी घर से बाहर निकलत हवं, वहीं दे सब झन खड़े हवय। ये साइड जो है पर्रा वाला डलबो के एती गुदुम बाजा लगे रहिस हवय, गड़वा बाजा संगवारी हो। अभी सब झन नाचत रहिस हवय, मस्त अकन देख के एकदम जैसे बाजा के साथ बहुत अच्छा लगे संगवारी हो, आप मन देख सकते हो एकदम से। ये साथ सब झन एकदम ग्रीन के दिन आगे देखत रहो कि कैसे नाचथे तेला संगवारी हो आप मन ह। संगवारी हो, जे आप मन देख सकत हो, पानी भी गिरत हवय बहुत। आज नाचई मन भी बहुत कम होत। डेढ़ हाथ नहीं आया वो। डेढ़ हाथ नहीं आया। तीनों जन 1 कुंटल धान की। 1 कुंटल की। कच्चा कलिंदर ये गोंदा फूल। के पुरई मोला हार लागे वो बमराई जड़ी, बमराई जड़ी में तोरा भाई मोला वो बमराई जड़ी। कोरासी वाली की नो वो। का दिल मारा तरफा, का दिल मारा तो नरम हम डोले, डोले, हम डोले, तोरा भाई के, तोरा भाई के, तोरा बाबा ले ले, वो दादा घर जावे। नकी जय। भगवान असन भुला जाथे। मन के ऊपर नहीं करे सब। हाँ, बस, वही। परल टारत होगे। त सबे झन हम आही। हाँ, बोला, सुन ना। ये दू हो, तीन हो। अब बने पेल ना, काकरो अक्षर नहीं जाते। अक्षर फेंक ना जी, अक्षर फेंक ना, अक्षर फेंक ना। ऐसे फेंक, ऐसे फेंक ना जी। अबे लाठी ठोकाही जी। ले, ले, चल। त संगवारी हो, ये साइड हमन घर आ गे हवन, काबर कि आप मन नइ देखा पाहव, काबर कि पानी गिरत रहिस हवय, तेकर से संगवारी हो, तो फिर तिलहरी चढ़े चालू हो गे, काबर कि पहली दिन में हमर घर में देवता रूम में चढ़ाथे, तो फिर देवता रूम में पहुँचते हैं, तिलहरी चढ़ाथे संगवारी हो। तो फिर ये एती चलत हवय, ये आप मन देख सकथव, ठीक है। तो फिर ये ओकर बाद संगवारी हो, आप मन ला एक फर्स्ट पार्ट है और सेकंड पार्ट भी है संगवारी हो, तो फिर देखे रहो। तो फिर कैसे लगिस ब्लॉग का कमेंट में जरूर बताओ।